में आकर। नमस्कार सर। हाँ जी, राम राम जी, राम राम। क्या नाम है सर आपका? अनिल खरब, गांव धर्मखेड़ी, डिस्ट्रिक्ट हिसार। कहाँ से? हरियाणा। हरियाणा। हाँ जी। क्या महसूस किया बाहर की दुनिया में संत रामपाल जी महाराज जी के आश्रम में कितना फर्क है, कितना फर्क महसूस किया आपने? मैंने जो म्हारा जो घर का कुणबा है, 70 घरां का कुणबा है, 70 घर हमारे जो बुजुर्ग थे, हमने गुरु नानक की मान्यता करदे ही पाए थे। बस गुरु नानक की मान्यता है, वह अपनी फिर दसवीं न छक जिमांदे, बस मौस मांस सारा सौदा बनाया करदे। म्हारा भगत मती नै को भाई लेके आया, उसकी भी ज्ञान गंगा पुस्तक पढ़ी, फिर साधना चैनल पे आवे, वो पढ़्या। मैं बोल्या, मैं कहा, काम कर ले ना बोली, न्यू बोली, ना, मैं तो सत्संग सुणूंगी, तू भी बैठ जा। मैं भी सत्संग लग गया सुणने। सत्संग सुणदा सुणदा मैं बोल्या, माँ, ये तो बात बहुत बढ़िया बताई इसने तो। भाई, परमात्मा तो एक ही होवे है, अर भाई, जो सच्ची आत्मा ते परमात्मा ते जुड़े, तो वो ही भगत कुहावे है। फिर मैं आपां गुरु नानक की करण लाग रे आत्मा ते। फिर न्यू बोली, गुरु नानक की तो करा है, होक्का पीण लाग रे। कुणबा तो होक्का पीवे, गुरु नानक होक्का तो हटावे। माँ, यह भी बात साची है। फिर न्यू बोली, मैं आश्रम में देख के आऊँ हूँ, उड़ै भिवानी आश्रम में गई हुआ पहला। उड़ै जाए पाछे उसकी देख्या, 6 महीने मन्ने भी ला दिए टेम पे। मैं बोल्या, माँ, पूरी जानकारी ले मन्ने, माँ, मैं भी नहीं चलदा। फिर बा मन्ने ज्ञान गंगा पुस्तक पढ़ी। ज्ञान गंगा में मैं खाली टाइम होंदे मैं वा पढ़ण लग जांदा। फिर मैं जमींदारा काम रहा, जमींदारा भी करूं और वा पुस्तक खेत में ले जांदा। नाली में बैठ के, डोले बैठ के फिर पढ़नी शुरू कर दी। न्यू बोली, तू नाटक करदा रे? मैं बोल्या, माँ, ज्ञान आया इसमें तो। क्यूकर ज्ञान आया? मैं मन लगा, मैं भगवान एक सै। अरे, त्योहार तूर मनाया करदे आपां, बुढ़ेरियां की परीक्षा चला रहे थे। हाँ, इब सराध मर गया तो उड़ै गंगा जी बजाओ, वहाँ पंडित बैठे, बोले, अब घणे दिन में आए, अरे, तू हमने छठा महीना मारेगा के कुणबे ने? वो तो दुकान खोल रहे थे। फिर मैंने सत्संग सुना, सत्संग में एक बात आई, बोले, बस जो ये पंडित जी है ना, जो ये, बोले, हम भगवान आस और तो ये बोलण लग गए होने। पहले नर्सरी, पहली, दूसरी, पहली में मैं गुरुकुल में छोड़ दिया घर के, गुरुकुल में भी मैंने छोटा छोटा मैंने ज्ञान सा लिया। बस संस्कृत में बोलना, पांच उच्चारणे, महर्षि दयानंद की वह जीवनी बताया करदे। महर्षि दयानंद में इतनी ज्ञान हो गया था, उठ के पटकाला में तड़ा में ऊपर उसमें सिद्धि आने लग गई थी। फिर वेद शास्त्रा में तो बात आई, फिर असली उच्चारण जो गुरु जी ने आड़े जुड़े ने, इनती जो बताई रे, परमात्मा इंसान बनाए हो तम भगवान ने, भाई 36 लाले 84 लाख जुआ जून में गुजर के एक मनुष्य जन्म होया, उसका आपां इब अच्छे सुथरे कर्म करांगे, सीधी इसमें चलांगे आपां भक्ति में, आगे भी आपां परमात्मा बड़ी अच्छा इंसान तारेगा। एक दो ने आपां समझावांगे और आपां खुद समझावांगे, कल्याण होगा। तो मैंने 6 महीने मैंने पूरी परीक्षा ली, फिर सगे सोई कहने लगे, डटदा कोनी भाई तू, तू भी रामपाल के जावे जावेगा। मैं बोल्या, भाई रामपाल का एक बार विचार सुनो, विचार तो बहुत अच्छे हैं, फिर अपनी बडेरुआ की रीत नहीं छोड़नी चाहिए। अरे बडेरुआ में तो काम करे दे बडेरू, इब आ गया जमाना टेक्निक का, इब तो पैदल तो चलते ही नहीं, पहले तो पैदल जाया करते। बडेरुआ ने तो काम कर लिया ने मन से, इब तो काम करने की एक भगवान ने टेक्निक दे रखी है। पहले तो हाथ से चरखा से बूढ़ी कात्या करदी, और इब मशीन का बटन दाबो, गड़ा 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 गड़, रेजे कुर्ते तैयार, कॉटन के तैयार, भगवान ने दे दिया यो। पलड़ी रीत पे क्यों चालो? साइंस भी आगे बढ़े है भाई, साइंस ने भी आगे बढ़ गई भाई, आपां भी आगे बढ़ा, परमात्मा के आदेश हो गए, टेम है कोई यू टेम है भाई, बाण वाला मन पेटा भर के भाई, मैं इब की बार दूसरी बार आया मैं। अच्छा, अच्छा। हाँ, आड़ा मैं दूसरी बार, एक बार मैं भिवानी गया। फिर भाई मेरे पुत्र बुद्धू बहू है, वा भी, इब का मेरी पोती वा भी, मेरी एक लड़की एमएससी करने लाग रही है और पीएचडी की तैयारी, होशियार है, हिसार पढ़े है, प्रोफेसर उसका मामा। भाई रिश्तेदार है और बात ठीक है, तू रामपाल वाला फंड में ना बड़े। मैं बोला, भाई प्रोफेसर साहब, एक बार देखो उसके विचार सुने, भाई मैं तो जाऊंगा, मेरी भगत मती भी ओड़े जान लगी, मैं भी विचार सुने भाई, विचार सुन के फिर बोले, मैं भी चलूंगा। महाराज आदेश भगवान के, परमात्मा के आदेश होवे जब ही आवे है, वो तो आंदा ही नहीं। फिर भाई दो तीन बार मैं दुर्घटना में भी बचा हूँ परमात्मा के। देखो, मैंने नाम तो मैंने लिया नहीं था, फिर लेकिन मन में, आत्मा में जरूर भाई भगत मती दीवाल आंदी। और मैं भी एक आधी बार तो नोनू को देखता तो नहीं, जब ये चुचकार लेंदा, क्यों जगत तो मैं डरूं भाई, हूँ डरूंदा। फेर मेरी माँ न्यू बोली, भाई असली परमात्मा है ना, मेरी बूझणी खुगी। अर मेरी बूझणी पा जे तो थारा भगवान नै मान ल्यूं। मैं बोल्या, माँ महारानी, ये तो परमात्मा सब एक है, परमात्मा ही हो गया। न्यू बोली, भाई हाथ जोड़े बैठी हूँ, तेरा गज में आखर बताई, मेरी बूझणी खुगी। बूझणी वो तकिए तले धर के भूल री। मैं हाथ जोड़ भी परमात्मा आगे, हाथ जोड़े, ए भगवान रखिए। थोड़ी देर में उसने सराणा ठा के दूसरी जगह टेकण लागी, तले बूझणी पागी। वा लागी फेर एक जगत का था माटू राम, न्यू बोले, रे माटू, सै तो किमे न किमे चीज है, मेरी खोई बूझणी पागी रे। अर बोले, मैं तो न्यू कह दी, छोरा और बहू फंड में बड़ रही है। बोले, छोरा का भी असर होण लाग्या अर म्हारा भी। मेरी माँ न्यू बोली, बेटा प्रसाद जरूर ले आइयो, ओड़ै जाओ प्रसाद ले आइयो। मामा असर है। न्यू बोली, मैं दो तीन बार तले तले थारे आगै कोनी बताऊं थी। अर बोले, अभी मैं रोज रात नै फोटो देखूं और हाथ जोड़ूं हूँ। मामा असर हो गया। न्यू बोली, भाई सही है, परमात्मा दिखण लाग गया उसनै। मेरा बाबू भी भाई फेर किताब लिखा करदा, ओशो की किताब पढ़ा करदा, वो भी पढ़ा करदा, भाई कुत्ता है जी, उसकै भी लाठी ना मारियो, रोटी गेर के बाहरणै काढ दियो। उसकी भी आत्मा थी, उसी आत्मा फेर हमनै गुरुजी मिल गए। यूं बा किसे नै सताइयो ना भाई, रोटी खुआ दी। कितने हजार, 2000, 5000 आदमी एकदम जुड़े हैं, 100 आदमियां की व्यवस्था नहीं बणदी, और 10,000 आदमी जुड़ रहे, कोई शोर शराबा नहीं, कोई भय नहीं, माई भी, भाई भी, बूढ़े भी, छोटे भी, बड़ा आनंद है। परमात्मा झुक के आ रहा है धरती के ऊपर। सर, एक बात और आपसे जानना चाहेंगे। हाँ। आप जैसे कि पहले भिमानी गए, फिर दूसरी बार आप यहाँ पर धनाना आश्रम में विजिट किया आपने, और यहाँ पे आपने कहाँ-कहाँ घूमा है? क्योंकि संत रामपाल जी महाराज जी के बारे में काफी अफवाहें, भ्रांतियां फैली हुई हैं, जैसे कि बहुत सारे लोग कहते हैं कि वहाँ पर दूध की खीर बनती थी, वो नहाते थे, और एक भैंस को पता नहीं लड्डू दे दिया था क्या, वो भैंस भी आश्रम में चलकर आ गई थी। ऐसे बहुत सारी भ्रांतियां फैली गई हैं, तो क्या कहना चाहेंगे इस विषय में आप? यो शुरू में मन्नै भी बोल्या, दूध में नहावै है अर खीर खावै है। मन्नै, रे मां लोगो, जाके देख लो, इतना सुच्चा खाणा। मन्नै तो बक्का तो गुरु नानक, हम मानता थी म्हारे गुरु नानक की, कदो ओड़ै भी था गुरुद्वारा में, इसमें कोई नहीं, साफ सुथरा सफाई थी। उससे भी बध के फेर मन्नै फोटो देख्या, वे गुरु नानक नै भी वे कबीर साहब से वाली थी, वो भी सतलोक में लेके गए थे। मरे वो एक ही काम पा गया, मैं कहा, गुरु नानक आला भी अर यो भी एक ही सिस्टम है। अच्छा, फेर इसती वो भी वह मांस मीट तै शराब तै दूर रहो, गुरु नानक भी कहवै है, होक्का भी दूर रहो, होक्का नहीं पीणा चाहिए। इन्हें जमाए 100 पहला उसका, अर बोल्या भाई एक होक्का भर के ल्यावै, मैं तो सारी दुनिया पता सा मोटी मोटी बताऊं, वो भी डूबै, भर के प्याण में भी होक्का डूबै है। अर आड़ै न्यू कहेंगे, होक्का नहीं प्यांदा तो भाई सारे घर बस्या, ऐसा ना बस्या, अपणा हरियाणवी में कह दें। अरे भाई, होक्का के ले रहा है? होक्का तो बुराई चीज सै, बुराई हमने सारी चीजां पढ़ ली, बच लो। अरे भाई, मैं सारा मैं घूम लिया। कल मैं भी गाड़ी में, एक बळद बैल गाड़ी थी म्हारे पास, भगवान का आगे जब मैंने प्रार्थना करी, भाई भगवान, हम बीरमती भी, मैं भी, अरे बस जुड़ गया बात माते, बस जुड़ी पाछै मैंने खुद काम करना शुरू करया। टंकी स्प्रे की मैं आपको इनके नाम रटी जाऊं और ना थकावन होंदी, 5-5 घंटे मैंने स्प्रे करया खुद। फेर भगवान का आगे हाथ जोड़े, बाबा, ये साइकिल भी कोई नहीं, ये मोटरसाइकिल भी जुड़ गया। फेर भगवान का आगे जोड़े, भाई, सारा कुणबा बैठ के चालै, भाई, भगवान ने काची गाड़ी, भाई, विराजमान, आज भगवान की पाया गया, ट्रैक्टर भी, गाड़ी भी, मोटरसाइकिल भी, या भाई, या छोटी विक्की भी, भगवान जो क्या रहा, मौज कर रखी है। छोटी पोती है, वा भी डंडो प्रणाम करे, 6 महीने की है, आपने दिखाऊंगा, वा भी डंडो प्रणाम करे, क्यों हम करा नुए बच्चा सीखे। अर भाई घी की जोत जले, पहले बूढ़ी घी की जोत जलाया करती, बीच में बंद होगी थी, भूल गए थे। इब जोत जले घी की, देसी घी की, भाई सारी आत्मा खुश है भाई। मत हम जगत से भी हम नुए कहा भाई, मन जाओ भाई, सारी बुराई छोड़ के एक बार आओ। अर ये जो नु कह ना भाई, मांस भी भाज गई थी भाई, लाडू नु खुआओ नु करे, इनती के है, आपा एक का दूसरी देखम देखा, देखा देखी। म्हारा बहू है, बहू है, बहू ना है, ले बहू भी आड़ै आ रही है, उसकी भी आज देखा है। अब बेटी मैं आड़ै सूं, इसमें पार्क में आ जाओ, आप भी परिचय देवांगे, आ जाओ। तो भाई, फिर जो अफवाह थी ना, अफवाह हमने खूब सुनी, फिर मैंने खुद जाके देखा, भाई, आड़ै तो झूठ का काम नहीं है, सच्चाई का काम है। अच्छा, रही बात है, एक बार नु कहे भाई, पूरी आत्मा तै जुड़ो तो आत्मा जुड़ियो, नी टाल कर दियो, इतनी देखो तो हमें जो नामधामी सै, उसका अड़ोस पड़ोस में टूणे रह और रह, पहले नु बरली भीतरली तो लोग लुगाई डर जाया करती, ए बोले म्हारा टूणा कर दिया, नू कर दिया। अब भाई इस तो जो परमात्मा का नाम ले है ना, उसको लोग कुछ नहीं लगता। सीधी उसमें मैं दो तीन बार एक्सीडेंट तै बचा। एक हम दो मंजिला मकान बनाने लाग रहे थे, ऊपर से एक जो सेटरिंग आला था, वो सेटरिंग करदा करदा, अर भाई उसकी सेटरिंग तारण आण लग गया ना, वो सुरपा पे ही बीड़ी पी रहा। अच्छा, मन्ने पता नहीं कहता, म्हारे घर में नशा नहीं होणा चाहिए। वो बाहर ते पी के, अर भाई वो छात पर तले, तीसरी मंजिल पर तले डाक मार गया भाई, जोश में नू बल्ली बगांदा बगांदा। मन्ने होया, हे भगवान, ये तो मर गया, काला मुंह होगा। दोनों गठरियां का बीच में पड़ गया, वो जाके कोरोना में डॉक्टर भी बंद है, दुकान ये अस्पताल भी बंद है, कोरोना का टेम है। मैं तो मरा घर, तेरा काला मुंह होगा, मन्ने हाथ जोड़े, ऐ के तो वो तो मन्ने बोल्या, मैं 10 किलो घी दूं, मैं कहा, और जोत जलाऊं, मैं किमें खा लेगा यू भी, गरीब आदमी है, यू भी देऊंगा। सारे ने बोले, बस 10 किलो घी दे दे, तेरा बंदा बच गया। मतलब बस 10 किलो घी दे दिया और वो बस दांड है, काम कर रहा है। ये भगवान तेरी माया भाई, नहीं तो काला मुंह हो गया था। कई बार एक्सीडेंटां थे और भी भाई पेट पाट दुखण लाग जाए, हम एक बार डंडो प्रणाम कर लिया, गैस गुस लगड़ के मारा नहीं, बस ताप भी चढ़दा, सच्ची बताऊं, आत्मा ते छूट के भाई। जी लाग रहे। देव की। बहुत बहुत धन्यवाद सर। जय। सतगुरु रामपाल जी भगवान की जय हो।